بسم الله الرحمٰن الرحيم السلام عليڪم ناظرين، اوهان ڏسي رهيا آهيو اسپيشل ٽرانسميشن. اڄ سڄو ڏينهن وقتن بوقتن پنهنجي سٿ جي ساٿي شهيد جان محمد مهر جي قاتلن جي گرفتاري ۽ ان سان گڏوگڏ سنڌ سميت پوري پاڪستان ۾ قلم ڌڻي هڪ سال کان وڌيڪ شهيد جان محمد جي لاء سراپا احتجاج آهن. اگر ڳالهه ڪيون ته سنڌ جي ڪنڊ ڪڙڇ ۾ اڄ ڪراچي پريس ڪلب کان وٺي سکر پريس ڪلب تائين، ڪشمور کان وٺي ڪري وري جيڪو آهي سو اسلام آباد تائين تمام جيڪي صحافي سٿ آهي ۽ صحافي تنظيمون آهن ۽ صحافتي قلم ڌڻي جيڪي آهن اهي اڄ سراپا احتجاج آهن ته هڪڙي جمهوري دور ۾ پاڪستان پيپلز پارٽي جي حڪومت هوندي جان محمد جا جيڪي قاتل آهن اهي اڃا تائين گرفتار نه ٿي سگهيا آهن. ان جا ڪارڻ وڏا اهم آهن پر ان سان گڏوگڏ شهيد جان محمد جي جيڪا زندگي آهي اها وڏي اهم آهي. اگر ڳالهه ڪجي ته سکر سان لاڳاپيل تمام اهي ننڍا وڏا شهر اتان جا جيڪي مسئلا هيا چاهي اهي ڌرتي ڌڻين جا جيڪي مسئلا آهن اهي اقتدار ڌڻين تائين پهچائڻ، خاص طور تي جيڪا سنڌ سان مختلف ناجائزي چاهي اها پاڻي جي ٿئي يا ان سان گڏوگڏ سنڌ جي سرحدن تي جيڪو آهي سو ڪاهه هجي، ان تي به جان محمد جيڪو آهي سو اقتدار جي ايوانن کان وٺي ۽ سنڌ جي هر هڪ ماڻهو تائين جيڪو آهي سو آواز پنهنجي مائيڪ سان پنهنجي قلم سان پهچائيندو رهيو. ان جي شهادت کان پوء يقينن ئي جيڪو هڪڙو مظلومن جو هڏ ڏوکين جو جيڪو ساٿي جو آواز هيو ان کي جهڙي ريت شهيد ڪيو ويو ان کان پوء اڄ ان جو چئجي ته قاتل جيڪو آهي اهو گهمندو ٿو پيو وتي، اڄ ان جو قتل انصاف پيو گهري ته ڪهڙي ريت جيڪو آهي سو ان کي انصاف ملي. جنهن مهل پاڻ جڏهن پنهنجي حياتي ۾ زنده هيا ته جان محمد مهر ڪيترن ئي اهڙن مظلومن جو آواز بڻجي ايترن ڪيترن ئي اهڙن قاتلن کي جيڪو آهي سو ڪيف ڪردار تائين پهچائڻ جي ڪوشش ڪئي پر اڄ ان جو خون جيڪو آهي سو انصاف جو منتظر آهي ته اقتدار ڌڻي ان سان انصاف ڪن ۽ ان جي قاتلن کي گرفتار ڪري سگهن. ان تي ڳالهه ٻولهه ڪنداسين. اڄ اسپيشل ٽرانسميشن اسان جي هلي پي. مون کي جوائن ڪيو آهي Shoaib Khan secretary Karachi press club آهن اسان سان موجود آهن. سعيد سرباري صاحب آهن صدر آهن ڪراچي پريس ڪلب. امتياز خان فرحان صاحب آهن سينيئر صحافي تجزيه نگار ۽ سڄو ڏينهن وقتن وقتن اسان مختلف صحافي قلم ڌڻين سان ڳالهايوسي، يقينن ئي هتي طئي آ ته انسان خاص طور تي قلم ڌڻي جي ڳالهه ڪيون ته وڏي جدوجهد آهي پاڪستان ۾ ۽ خاص طور تي سنڌ جي اندر جيڪي قربانيون آهن صحافين جون وڏيون اهم آهن. شعيب خان صاحب میں آپ کی طرف آؤں گا سب سے پہلے آج آپ کا بہت شکریہ آج کاوش اور کے ٹی این کے اس مشکل گھڑی میں ایک سال جو آج ہم پہلی برسی منا رہے ہیں کراچی پریس کلب ہمیشہ آگے بڑھ کر اپنے صحافیوں کے لیے اور خاص طور پر ہر ایک انسان مظلوم کے لیے اس کے دروازے کھلے رہے ہیں اور حق اور سچ کا ساتھ دیا ہے۔ ایک تو جان محمد مہر کی زندگی کے حوالے سے کیا کہیں گے کہ ایک ایسا صحافی جو کہ ایوانوں تک مظلوموں کی آواز پہنچاتا رہا اس کو شہید کیا گیا۔ شعیب خان صاحب۔ جی پہلے تو بہت شکریہ آفتاب صاحب اور کے ٹی این کا کہ آپ نے اس اہم موقع پر جو ہے وہ جان محمد مہر کے برسی کو منانے کا اہتمام کیا۔ یقیناً جان محمد مہر جو ہے ہمارا ساتھی تھا اور اس کے بارے میں ہم نے سنا اور اس سے جب ملاقات ہوئی اور اس کے بعد بھی جب دوستوں سے ملاقات ہوئی اور جب ہم بیٹھتے ہیں اور مشورہ کرتے ہیں تو یہی بات سامنے آئی کہ بہت ہی نڈر اور بہت ہی آپ کہہ لیں کہ انسان ہمدرد جو ہے دوست ساتھی تھا اور اس نے اپنے مشن میں جو ہے اپنی جان کو جو ہے وہ قربان کیا اور اس کا یہ مشن جو ہے آپ نے دیکھیں کہ ابھی تک جاری ہے۔ ہر سطح پر، ہر ضلع میں، ہر ڈسٹرکٹ میں، ہر پریس کلب پہ جو ہے اس کے قاتلوں کی گرفتاری کے لیے جو ہے مظاہرے ہوتے رہے ہیں، اب بھی ہو رہے ہیں، آگے بھی ہوتے رہیں گے۔ تو میں سمجھتا ہوں کہ یہ ایک بہت بڑا ایک نقصان تھا جو جان محمد مہر صاحب کی شہادت کے بعد جو ہے سب پوری صحافی برادری نے، نہ صرف صحافی برادری بلکہ میں تو سمجھتا ہوں کہ پورے سندھ کے لیے جو ہے ایک بہت بڑا نقصان تھا کہ ایک بہت ہی آپ کہہ لیں کہ تجربہ کار اور ایک ایسا صحافی جو حق کے لیے بولتا تھا، جو مظلوموں کو انصاف دلانے کے لیے اپنا کردار ادا کرتا تھا، اس کو جس طرح جو ہے ظالمانہ انداز میں شہید کیا گیا۔ اور اس کے بعد جو ہماری ستم ظریفی کہہ لیں کہ وہ زیادہ یہ بھی رہی کہ اب تک جو ہے اس کے قاتل جو ہیں وہ گرفتار نہیں ہو پائے۔ اور ہر سطح پر احتجاج کیا گیا، ہر سطح پر جو ہے وہ حکومت کے ایوانوں میں بات کی گئی، لیکن ہمیں یہ بتایا گیا کہ بہت جلد جو ہے وہ جو ہے نئی ڈیولپمنٹ ہونے والی ہے اور گھیرا تنگ کر دیا گیا ہے اور جو ہے ہم جو ہے قاتلوں تک پہنچ چکے ہیں۔ और आपको जो है अच्छी जो है ख़बर जो है मिलेगी, लेकिन अभी तक जो है हम उस ख़बर के मुंतज़िर हैं। और हुकूमत शायद ये समझती रही कि ये शायद चंद दिन तक एहतजाज करेंगे, सहाफ़ी बरादरी और कराची प्रेस क्लब और बाकी भी प्रेस क्लब और बल्कि पूरे सिंध के सहाफ़ी, और ये शायद रवायती एहतजाज होगा कि कुछ दिन चलेगा और ख़त्म हो जाएगा, लेकिन ये वक्त ने साबित किया कि पूरी सहाफ़ी बरादरी जो है वो अभी भी इस मसले पे और जान मोहम्मद मेहर के कातिलों की गिरफ़्तारी के मामले में मुत्तहिद है, मुतहर्रिक है, और वो समझते हैं कि हुकूमत को अब जो है अपना वादा जो है पूरा करना चाहिए और वो इक़दामात करने चाहिए। अगर ये इस सिंध में हम रहते हैं और हम समझते हैं कि एक हमारे सहाफ़ी के कातिलों को गिरफ़्तार करने के लिए अगर एक साल लग गया और उसके बाद भी जो है कोई रिज़ल्ट नहीं आ रहा, तो मैं समझता हूँ कि फिर ये इदारों की अहलियत पर और उनकी कारकर्दगी पर भी एक सवाल है कि अगर एक ऐसा बाअसर और एक मुतहर्रिक और एक आप कह लें कि जो समझते थे कि एक शख्सियत थी, उसके कातिलों को गिरफ़्तार करने में अगर ये हमारे इदारे नाकाम हैं, तो फिर कैसे एक मज़लूम को और एक आम इंसान को जो है वो इंसाफ फराहम कर सकेंगे। बिल्कुल, आपने वजह फरमाया कि जब एक सहाफ़ी जो कि आवाज़ है इस मुआशरे की, उसके कातिल गिरफ़्तार नहीं हो सकते, तो आम बंदा फिर ये सोचने पे मजबूर है कि आखिर उसके साथ क्या होगा। सही साहब, मैं आपकी जानिब आऊँगा, आप सही सुन पा रहे हैं जी? कोशिश करें कि सही साहब की भी आवाज़ पहुँच सके। इम्तियाज़ खान फरहान साहब, मैं आपकी तरफ आऊँगा। सर, फरमाइएगा कि आज अल्फाज साथ नहीं दे रहे हैं, यकीनन ऐसी कैफियत है कि हमारे माशरे में एक ऐसा दोस्त, हमारा एक ऐसा साथी जो हमेशा उन मज़लूमों के साथ, गरीबों के साथ हमदर्दी की तरह और उसकी आवाज़ ऐवानों तक पहुँचाता रहा, मगर आज उसकी आवाज़ सुनने के लिए, उनके कातलों को गिरफ़्तार करने के लिए आज तक जो है कह सकते हैं कि नाकामी नाकामी मिल रही। इम्तियाज़ खान फरहान साहब, सर आपकी माइक अगर म्यूट है इसको ऑन कर दीजिएगा सामने। जी हाणे ॾिसो आवाज़ अचे पई? जी अचे पई जी। हा, बिस्मिल्लाह रहमान रहीम। सबका पहिरीं ते रबशल शहीद जान मोहम्मद मेहर खे जेका जन्नत में आहे दर्जात बुलंद फरमाए। ऐं अॼोको ॾींहुं हुयो भाईजान, ऐं सॼे पाकिस्तान में, सॼे पाकिस्तान वांगुरु सक्खर शहर में बि जश्न आज़ादी जी ख़ुशी हुई, सभु मल्हाए रहिया हुया। हिन महिल जॾहिं जश्न आज़ादी जी ख़ुशियूं हुयूं तॾहिं धाड़ियल, कातिलनि, ज़ालिमनि फायरिंग करे असांजे साथी जान मोहम्मद मेहर खे शहीद करे छॾियो। अॼोको ॾींहुं हुयो जॾहिं प्रोग्राम थी रहियो आहे जी, तेसि ताईं ते हुन जे कातिलनि जी गिरफ़्तारी न थी आहे। मां सम्झां थो त जीअं शुएब ख़ान चयो त ही इदारनि जी नाअहली आहे, इदारनि जी नाकामी आहे ऐं हू हुकूमत मथां मणनि था। मां सम्झां थो त हुकूमत खे हिन मामलनि ते ऐं अहिड़े मामलनि ते सख़्तु नोटिस वठणु घुरिजे ऐं जेका बि नाअहल नाकाम कामोरा आहिनि हुननि खे फ़ारिग करणु घुरिजे, रुगो सस्पेंड करण सां कमु न थींदो। असां सियासतदाननि मथां ते इल्ज़ाम मणंदा आहियूं, असां सियासतदान मथां चवंदा आहियूं त ही नाअहल आहिनि, नाकाम आहिनि, कमु न पिया कनि, पर असां ही छो न चवंदा आहियूं त इदारा बि नाकाम आहिनि। इदारनि जी त ट्रेनिंग बि हूंदी आहे, ही पघार बि वठंदा आहिनि, सभु कुझु वठंदा आहिनि, TA DA बि वठंदा आहिनि ऐं असां हिननि जे लाइ हिननि खे सलाम बि कंदा आहियूं। हिननि जी माना मुश्किल ते कहिड़ी बि को कमु हुजे, शहादत हुजे, असां हुनखे बि मल्हाईंदा आहियूं। पर रुगो ही चवण ते बाबा ही सभु पंहिंजे कम में एसि ताईं ते नाकाम रहिया आहिनि। ख़ासि तरह सां शहीद जान मोहम्मद मेहर जे कातिलनि जी जेका गिरफ़्तारी आहे, अव्हांखे बि यादि आहे ऐं शुएब ख़ान वेठो आहे असांजो प्रेस कराची प्रेस क्लब जो सेक्रेटरी प्रेसिडेंट बि आहे सईद सरबाज़ी साहब। कराची प्रेस क्लब आॾो जॾहिं पहिरियों सॼे सिंध जे सहाफ़ियुनि जो मुज़ाहिरो थियो, तॾहिं जेको एक्टिंग घरू खाते जो वज़ीर हुयो ब्रिगेडियर हारिस साहब, हू पाण अची हिते यकीन ॾियारियो त 15-20 ॾींहं में कातिल गिरफ़्तार थी वेंदा। बिल्कुलु। हाणे हिकु साल थियो आहे, अञा ताईं गिरफ़्तार न थिया आहिनि। विच में ज़िया लंजार साहब हुजे, हिन खां ग़ुलाम नबी मेमन IG साहब हुजे, या ब्रिगेडियर हारिस नवाज़ घरू खाते जो वज़ीर हुजे, या ॿिया टिया एसि ताईं ते वॾो वज़ीर जेको हुयो एक्टिंग न माना केयर टेकर जेको वॾो वज़ीर हुयो, हुन बि चयो, हुन यकीन ॾियारियो त बाबा महीने अंदरि गिरफ़्तारियूं थींदियूं। ऐं हुन में हिकु ॿ टे मरहलनि ते मुग़री हिकिड़ी ॻाल्हि अहम आई। تي باس ڪامورن، پوليس جي ڪامورن ائين اشارو ڏنو، اسان کي چيو، جڏهن اسان جو هڪ ڪراچي پريس ڪلب کان وٺي وزير اعليٰ تائين مارچ هيو ۽ ڌرڻو هيو، هن ۾ گورنر هائوس آڏو هڪ اعليٰ پوليس آفيسر اسان کي روڪيو، اسان جي پي ايف يو جي جي هڪڙي شهيد جان محمد مهر جي حوالي سان سنڌ ايڪشن ڪاميٽي ٺهيل آ، هن جو ڪنوينر مظهر عباس هيو، مان هيس ۽ لالا اسد پٺاڻ ٿوري پري هيو ۽ هي پنهنجو افضل ڀٽ به آيل هيو، پي ايف يو جي جو اسان جو سيڪريٽري، اسان ٽي چار ڄڻا هيا تي هو اعليٰ پوليس آفيسر چيو ته يار ائين نه ڪيو، مارچ بند ڪيو، اسان وٽ ثبوت آهن تي هڪ صحافي ان ۾ انوالو آهي. هن قتل ۾. اسان انٽرويو ڪري چيو آفيسر کي ته بابا اسان هتي ٿا بيهون تون اسان کي ثبوت ڏي. مظهر عباس چيو ته تون اسان کي ثبوت ڏي اسان هي سڄو مارچ جيڪو آهي اوهان جي ايپريسيئشن ۾ ڪنورٽ ڪنداسين. جيڪڏهن اوهان هن مامري کي ٽارڻ جي ڪوشش ٿا ڪيو اسان صحافي ڪميونٽي کي پاڻ ۾ وڙهائڻ جي ڪوشش ٿا ڪيو ته اها غلط ڳالهه آهي. تي هن مهل به اسان کي ڪاوڙ پنهنجو ڪم ڪرڻ بدران هي پوليس ڪامورا آفيسر هن ۾ لڳا هيا ته بابا هو فلاڻو انوالو بابا ڪير به انوالو هجي امتياز خان فاران انوالو هجي آفتاب مغيري انوالو هجي جيڪڏهن انوالومينٽ آهي ته نشاندهي ڪري ان کي هٿ ڪيو گرفتار ڪيو ۽ لنجار صاحب به اسان کي چيو ملاقات ۾ چيو ته بابا 15 20 ڏينهن بس انتظار ڪيو ۽ بس اسان بلڪل در تي آهيون اهو قاتل جي در تي آيو. فرحان صاحب بلڪل توهان درست ٿا چئو 15 ڏينهن جو اهو هر سڀني اسان کي واعدو ڪيو پر اهو پورو نه ٿيو مان سعيد صاحب کي به انهن به جوائن ڪيو آهي سعيد صاحب بہت شکریہ آپ کا کہ آپ نے وقت نکالا ایک تو یہ فرمائیے گا کہ جیسے کہ بات ہو رہی ہے شہید جان محمد بہر کی آپ لوگوں کی بھی بڑی اسٹرگل ہے اور اس کی خون جو اس وقت انصاف کا منتظر ہے سر آپ سے بھی وہی وعدے کیے گئے تمام صحافی کمیونٹی سے کہ 15 دن میں ان کے قاتل گرفتار ہو جائیں گے جو کہ ابھی ایک سال آج ورسی ہو رہی ہے پہلی ورسی ہے اور گرفتار نہیں ہو سکے۔ جی بالکل آواز آ رہی ہے؟ جی آ رہی ہے، بالکل بالکل صحیح آ رہی ہے۔ آفتاب بھائی جس طرح فرحان نے جو بات کی اور ہمارے سیکرٹری صاحب نے جو بات کی، میں خود ان ملاقاتوں کا حصہ رہا ہوں۔ جس ملاقات کا ذکر کیا، جب واقعہ پیش آیا تھا تو میں سمجھتا ہوں کہ اس کو پاکستان پیپلز پارٹی کی آخری دور تھا، اس کے بعد ایک کیئر ٹیکر سیٹ اپ یہاں پر آیا، تو کیئر ٹیکر سیٹ اپ کے آنے کے بعد بریگیڈیئر حارث جو وزیر داخلہ تھے، انہوں نے باقاعدہ ہم ان کے ساتھ ہم نے یہاں پر جا کر ایک میٹنگ کی، اور ان سے جب ہم نے بات کی تو انہوں نے پریس کلب آ کے ایک بہت بڑے جلسے سے خطاب کیا، اور وہاں پر انہوں نے وعدہ کیا کہ ایک ہفتے کے اندر میں جو ہوں قاتلوں تک پہنچ جائیں گے، ان کو کیفر کردار تک پہنچائیں گے۔ اچھا وہ بھی چلتا رہا، اس کے بعد ہم نے مختلف یادداشتوں کے ذریعے ان سے میٹنگ کی، پھر کیئر ٹیکر چیف منسٹر صاحب تھے، انہوں نے بھی ہمارے ساتھ ایک میٹنگ کی، اور اس میں وہ سارے پولیس افسران اور سارے انٹیلیجنس افسران وہ سب موجود تھے، اس میں بھی یہی ہمیں ایشورنس دی گئی کہ اب جو ہے بالکل ہم قاتلوں تک پہنچ گئے، اور انشاءاللہ جو ہے ہم نے کام کر لیا ہے، بل پانی کا کوئی ایشو ہے، پانی اتر جائے گا، پانی کا ہے کیونکہ ہم وہاں نہیں جا سکتے، اور ہمیں جو ہے پانی جب اتر جائے گا اور یہ ساری چیزیں اچھا کوشش کریں کہ وہ دوبارہ ان کی کنیکٹ۔ ہلو، پھر جب پھر ہم اب آپ یقین کریں، اور اس مرتبہ کراچی پریس کلب نے ایک اہم کردار ادا کیا ہے، حالانکہ میں سمجھتا ہوں کہ صحافیوں نے بڑی بڑی تحریکیں اس ملک میں جمہوریت کے لیے چلائیں، اور جو ہے بہت سی چیزوں کے لیے چلائی ہیں، فریڈم آف ایکسپریشن کے لیے، انسانی حقوق کے لیے ہم ساتھ رہے ہیں، لیکن جس طرح کی اتنی بڑی طویل جدوجہد صحافی کر رہے ہیں، اور جس میں تمام کے او جیز، تمام پی ایف you جیز اور پریس کلب، ان کو یہاں پر جس طرح فاران صاحب نے کہا کہ ایک ایکشن کمیٹی بنی تھی، اور مختلف مجھے ابھی ایک میٹنگ ابھی ہوئی ہماری جو ہے تازہ ترین ایک میٹنگ ہوئی تھی ایک مہینہ پہلے، جس میں آئی جی صاحب غلام نبی میمن صاحب تھے، یہ منسٹر صاحب تھے، لنجار صاحب تھے، اور اسپیکر صاحب تھے اویس صاحب، کیونکہ وہ اس علاقے کے ہیں، سکھر کے ہیں، اور ہمارے میں ایز اے پریس کلب کے صدر بھی وہاں گیا، یہ لالا اسد صاحب تھے، اس میں ارشد انصاری وغیرہ سب ہم تھے، اور فاران صاحب بھی تھے۔ وہاں پر ہماری سندھ اسمبلی کے اندر ان کے چیمبر میں ایک میٹنگ ہوئی، اور آپ یقین کریں وہاں پر ان کیمرہ بریفنگ ہمیں دی گئی آئی جی صاحب نے، اور ان کیمرہ بریفنگ میں انہوں نے मतलब इस तरह का जो नक्शा खींचा के बिल्कुल समझ लें कि कल तक वो उनको और उन तक पैगाम भी पहुंच चुका है और वो किसी बाअसर शख्सियत के पास है कातिल, और वहां से वो मूव करके कहीं और भी जा चुके हैं। लेकिन उनको एक खतरा था कि हम मुझे जो है इनकाउंटर में मार दिया जाएगा, अच्छा मुझे गारंटी दी जाए कि मैं जो हूँ मुझे सेफ पैसेज दिया जाए और मैं बिल्कुल अपने आप को जो है पेश करूंगा। ये तमाम तर यकीन दहानियां आईजी साहब ने हमें उस कमेटी को दी। हम समझे कि बिल्कुल अब जो है वक्त आ गया है, अब ये इन पे, और आज जो है बल्कि 1 साल हो गए और इसी तरह की मुतवातिर जो है हमें जो है दिलासा देते रहे हैं। और जिस तरह से, लेकिन ये समझते हैं शायद हमारी तहरीक दब जाएगी, हम भूल जाएंगे, नहीं, हम जो है बल्कि मजीद हमारी स्ट्रगल होगी और इसके हवाले से हम तो मुल्कगीर बल्कि एक स्ट्रगल करने जा रहे हैं। Pakistan federal union of journalist ने बल्कि तो ऐलान भी किया है और इसमें हमारे जो मैं अभी गुजरांवाला में था तो उन्होंने बाकायदा भी एक डेडलाइन देंगे हम हुकूमत को कि नहीं तो हम पूरे पाकिस्तान भर में जो है एक तहरीक चलाएंगे। बिल्कुल सही साहब, एक तो तय है कि जो कातिल है वो, जैसे कि सही साहब ने भी बताया कि शोएब साहब के पता है कहाँ हैं, वो किस जगह पे मौजूद हैं, बासर उनके बैकबोन पे मौजूद हैं, सब चीज़ें पता है, उसके बावजूद जो है गिरफ्तारी नहीं होती। उल्टा जो है उनके भाइयों के लिए आज अगर बात की जाए, उनकी फैमिली को कहीं ना कहीं थ्रेड मौजूद हैं कि उनको खुदा ना खास्ता नुकसान पहुँचे। ये सूरत हाल है शहीद जान मोहम्मद फैमिली, उनकी फैमिली के साथ और उन लोगों के साथ। शोएब खान साहब, देखें ये जो अभी सारी बात हुई और मैं समझता हूँ कि जान मोहम्मद मेहर साहब का जो शहादत थी और जिस तरीके से उनको कत्ल किया गया, ये भी एक हुकूमत के लिए एक टेस्ट केस था। अगर उस वक्त जान मोहम्मद मेहर के केस को अच्छी तरह देख लिया जाता और बर वक्त कार्रवाई करके जो असल कातिल है उनको गिरफ्तार कर लिया जाता, तो हमें फिर वो दूसरी अफसोसनाक खबर सुनने को नहीं मिलती कि नसरुल्लाह गिडानी साहब का जो है उसी तरह खुलेआम आप देखें बेदर्दी से जो है उनको भी कत्ल कर दिया गया। तो ये तो इसमें लगता यही है कि जब देखा गया कि जब जान मोहम्मद मेहर के कातिलों को गिरफ्तार करने में जो है इदारे नाकाम हैं, तो फिर उसके बाद आप देखें कि जो बाअसर अफराद थे उनको ये हिम्मत बंधी और उन्होंने एक और सहाफ़ी को जो उससे भी उसी तरह जो है मुतहर्रिक था और बहुत ज़्यादा आप कह लें कि चीज़ों में आगे था, और उसको भी आप देखें उसकी भी जो आप कह रहे हैं वजह शोहरत थी कि वो मज़लूमों की आवाज़ बनता था, उसके बारे में भी आप देखें कि आज भी ये सूरत हाल है कि उसके अगर कातिल गिरफ़्तार भी हो गए और हुकूमत दावा करती है कि हमने कातिलों को गिरफ़्तार कर लिया, लेकिन उनकी वालदा ने अभी कुछ दिन पहले ही सिंध हाई कोर्ट में जो है एक दरख्वास्त लगाई है और जिसमें उन्होंने हुकूमत से जो है वो कहा है कि हमें और मेरे घर वालों को तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाए, इसलिए कि जो बाअसर अफराद हैं वो उनको थ्रेट दे रहे हैं। तो ये भी एक मामला है कि अगर आपने गिरफ्तार कर भी लिया तो लेकिन जो मुद्दई थे, जो मुतासरीन थे, जो उसके घर वाले थे, उनको भी तहफ़्फ़ुज़ फराहम करना भी जो है। आप नसरुल्लाह गिडानी फैमिली की बात कर रहे हैं? जी जी, नसरुल्लाह गिडानी की, बिल्कुल। और ये मामला है कि उनको भी अभी आप समझें कि उन्हीं जो बाअसर अफराद के रहमो करम पे छोड़ा हुआ है और वो मुख्तलिफ इदारों में, और अब मजबूर होकर जो है वो सिंध हाई कोर्ट उन्होंजो है ना राब्ता किया है और वहाँ पर दरख्वास्त की है और कि हमें जो है तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाए। तो इसी तरह जान मोहम्मद मेहर साहब के हवाले से जिस तरह अभी मोहतरम सदर सईद सरबाजी साहब ने बात की और उससे पहले इम्तियाज़ खान फरहान साहब ने, बिल्कुल यही बात की गई कि बिल्कुल हमने घेरा तंग कर दिया है और पानी उतरने का इंतज़ार कर रहे हैं और उसके बाद जो है वो कार्रवाई की जाएगी। तो लेकिन वो पानी, हमने कई बार मीटिंग्स में ये बात की कि वो पानी कब उतरेगा और वो कब कार्रवाई होगी, और अगर पुलिस ये कार्रवाई करने में नाकाम नज़र आ रही है या उसकी अगर चीज़ें इस तरह मौजूद नहीं है, तो उसके अलावा भी बहुत सारे इदारे हैं कि जिनको शामिल करके सर, जो है ये बिल्कुल आपने वजह फरमाया, बिल्कुल वजह फरमाया। इम्तियाज़ खान फरहान साहब ॾे मां वेंदुसि। इम्तियाज़ खान फरहान साहब, GIT जो बि ज़िक्र थींदो रहियो आहे ऐं पोयनि ॾींहंनि में GIT जी बि ॻाल्हि थी त GIT ठाही वेंदी, GIT ground ते न वई, फैक्शन फिगर जेके चइजनि उहे उन्हनि खे इकट्ठे करणा हुया, सबूत इकट्ठे करणा हुआ, माण्हुनि खां मिलणो हुयो, पर ओहिड़ी रीति जेको आहे सो GIT बि कमु न कयो। पोइ उनजो सुस्त रवि जी वजूहात छा आहिनि? तव्हां इन सॼे प्रोसेस में टई दोस्त, कराची प्रेस क्लब, तमामु सहाफ़ी कलम धणी हिसो रहिया ऐं ख़ासि तौर ते अव्हां बि रहियो, त उनजी वजूहात छा आहिनि, उनजी सुस्ती जी वजह छा हुई? आफ्ताब, JIT जेको जंहिंखे चइबो आहे न, हुन जी सॼे पाकिस्तान में कारकर्दगी रही आहे। कंहिं बि मामले में ॾिसो, कॾहिं को खड़तेल न निकितो आहे JIT सां। ها هي ٺيڪ آ ته ڪنهن وڪٽمائيز ڪنهن کي ڪرڻو آ، پوليٽيڪلي وڪٽمائيز ڪرڻو آ، ڪنهن کي هروڀرو ڪجهه ڪرڻو آ ته پوء جي آء ٽي ڪامياب ويندي آ، ادروائيز نٿنگ، معنيٰ نل وٽا نل واري ڳالهه هن ۾ به ائين ئي ٿيو، شهيد جان محمد مهر واري مامري ۾ به ائين ئي ٿيو اور جيئن سيڪريٽري صاحب چيو شعيب خان صاحب نصرالله گڏاني وارو معاملو نصرالله گڏاني ۾ به ٻه ٽي هيڏي هوڏي جا ماڻهو هٿ ڪيا آهن نه جيڪو ريل آهن هو ڊمانڊ فيملي جي ته انهن کي هٿ ڪيو وڃي ۽ شهيد جان محمد مهر جو ته هو به نه نڪريو آهي ۽ هو به نه هٿ ٿيو آهي ۽ هي هنن جو چوڻ هيو ته پاڻي لهي پاڻي لهڻ بدران سڄي ڪميونٽي پاڪستان جي جرنلسٽ ڪميونٽي جي مٿان سان به گذري ويو آهي هاڻي مٿي کان به مٿي ٿي ويو آهي ان ڪري پي ايس جي جي سنڌ ايڪشن ڪميٽي جنهن جو ڪنوينر مظهر عباس صاحب آهي هن جي سڏ تي اڄ سڄي پاڪستان ۾ ڪارو ڏينهن آهي ۽ پريس ڪلب مٿان معنيٰ ڪارا جهنڊا ڦڙڪايا ويا آهن ۽ احتجاج به ٿيا آهن اڇا هيء ڪامورن جي اها هوندي آهي ته احتجاج سان ڪجهه نه ٿيندو آهي انهن کي خبر ئي ناهي يا خبر آهي ته هي حڪومت سان لڪائيندا آهن. يورپي پارليامينٽيرين هجي، يو اين او هائوس، اوهان به ويا آهيو آمريڪا، اوهان جي ملاقاتون ڪيتري جڳهه ٿيون آهن يونائيٽيڊ ڪميشن جي ماڻهن سان، نمائندن سان، انهن کي خبر ئي ناهي پاڪستان جي امداد مٿان، پاڪستان جي سپورٽ جي حوالي سان جتي جتي رنڊڪون اينديون آهن، هنن ۾ ته اها سڄي صورتحال هوندي آهي، هو اسان سان، اوهان سان، اسان جي تنظيمن سان پڇا ڪندا آهن، اسان ته پاڪستان جي محبت ۾ ڪجهه به ڪنهن سان به نه ڳالهائيندا آهيون، اسان پاڪستان جي سپورٽ ڪندا آهيون، پر اهي ڪامورا هن کي اوهان جي اسان جي اهي هي سمجهندا ناڪامي هن کي سمجهندا آهن ته هي ناڪامي ناڪام ويا آهن، هي ناهي، هنن کي کپي ته پنهنجو ڪم ڪن، هاڻي شهيد جان محمد مهر جيڪو هيو هن جي لاء هن جي قاتلن جي گرفتاري لاء جيڪا سنڌ ايڪشن ڪميٽي ٺهي اسان هي ايڪسيپٽ ٿا ڪيون پنهنجي ڪميونٽي سامهون اسان ايڪسيپٽ ڪيو سنڌ حيدرآباد ۾ جرنلسٽ ڪنوينشن ٿيو سکر ۾ جرنلسٽ ڪنوينشن ٿيو اسان مڃيو کلي دل سان اسان جي ليڊرشپ مڃي ته اسان هن ۾ ايستائين ناڪام آهيون پر اسان جي جيڪا ليڊرشپ هئي هو ڪنوينشن کي سکيا معنيٰ ٽريننگ سيشن ۾ تبديل ڪري ڇڏيو اسان پنهنجي صحافين جي سکيا ڪئي ته بابا جڏهن اها صورتحال هوندي آهي ڇا ڪرڻ گهرجي، ڪيئن ڪرڻ گهرجي، اسان کي ڇا ڇا صورتحال آهي. ڳالهه ڏسو نه ته اڳي جنهن ڪي ٽي اين جو پهريون جيڪو شهيد هيو لاڙڪاڻي ۾ سانگي جو جيڪو هيو مامرو ان جي قاتلن جو ڇا ٿيو، ان جو به ڇا ٿيو، ڪجهه به نه ٿيو، گرفتاريون ٿيون پر پوء ڇا ٿيو، سڀ پور سڄو ڪٽنب هن جو جيڪو آهي پکڙي ويو. ڪو ڪراچي ۾ رهي ٿو، ڪو ڪٿي رهي ٿو، ڪو ڪٿي رهي ٿو. اها صورتحال شهيد جان محمد مهر جي آهي، نصرالله گڏاني جي به فيملي جي آهي. اٽڪل 18 بلڪه 21 صحافي شهيد ٿيا آهن سنڌ ۾ اهڙي نموني سان. اڇا هن ۾ اسان هي به زور نه ڀريو آهي ڪڏهن ته بابا سڀ صحيح آهن. باقي مامرن تي هي آيو ته ڀلا فلاڻو جو قتل هن ڪري ٿيو، فلاڻو جو هن ڪري ٿيو. بابا قتل ته ٿيا آهن نه. بلڪل ڪو به ٿيو آهي مرڊر ٿيو آهي مرڊر جي جيڪو آهي سو جيڪي به ڏوهاري آهن قاتل کي گرفتار ڪيو پوء سامهون چالان ۾ جيڪو ڪجهه چوڻو آهي چالان ۾ ڪيو ۽ هاڻي هي شهيد جان محمد مير جي مامري تي اوهان ڏسو ته هي صورتحال ائين آهي ته حڪومت پاڻ مڃيو آهي ته بااثر ماڻهو هن جي پويان آهن هو بااثر ماڻهن جي گهر ۾ آهي بااثر ماڻهن سان گڏ آهي. هي پاڻ حڪومت آڏو مڃيو آهي، هنن ڪامورن مڃيو آهي. پر پوء به ظاهر آهي انهن خلاف ڪا ڪارروائي نه ٿي آهي، قاتل به نه گرفتار ٿيا آهن. اسان کي اها پڪ هئي ته بابا هي هن ۾ جيئن هنن اسان کي ٻه وزير گهرو کاتي جي ٻه وزيرن اسان کي ٻڌايو، ٻه آء جي غلام نبي ميمن صاحب به ائين ئي چيو، هن کان پهرين جيڪو هو هيو ڪيئر ٽيڪر گورنمينٽ ۾ راجا صاحب جيڪو هيو هن به اها ئي ڳالهه چئي ته بابا اسان سامهون آهيون بس ان حوالي سان ته حڪومت کي به هن تي سنجيدگي سان لائين آف ايڪشن وٺي ڊيڊ لائين ڏيڻ گهرجي ته ڀاء ڇو جو سڄي صورتحال جيڪا حڪومت مٿان ويندي آهي ته حڪومت جيڪو ڪندي آهي هو سڀ هي جيڪا ڪامورا آهن هن سي سڀ پاڻي ائين ڪندا آهن ته جيئن حڪومت ڪجهه نه ڪيو آهي ته هاڻي به موقعو آهي، هاڻي به صورتحال آهي ته ائين جيئن سعيد سربازي صاحب چيو، پريزيڊنٽ صاحب پريس ڪلب جو، ته سڄي پاڪستان ۾ جڏهن ڳالهه ٿيندي، هاڻي به اڄ ڪارو ڏينهن ملهايو ويو ۽ سڄو ڪجهه ٿيو پر ظاهر آهي اڄ هڪڙو ٽوڪن احتجاج چيو، پروٽيسٽ چيو يا ڇا آهي، جيڪڏهن اڳتي ڪو انيشيٽو ورتو ويو پوء سنڌ حڪومت ڇا ڪندي؟ سنڌ حڪومت جو نه اسان سمجهون ٿا ته سنڌ حڪومت کان وڌيڪ هي ڪامورا جيڪا آهن هنن جي ذميواري آهي. سيد صاحب جيڪي ادارن جي ڳالهه ڪيون هن وقت اگر حڪومت چاهي سنڌ حڪومت ۽ وفاقي حڪومت جان محمد مهر جا قاتل مان سمجهان 24 ڪلاڪ به 24 گهنٽي به بهت بڙي هين شايد دو گهنٽي ۾ گرفتار هو جائين گي. मगर उस सुस्त रवि और हठधर्मी जो इस वक्त नज़र आ रही है, वो आड़े आ रही है या फिर इसमें भी कोई सियासी मसलक है कि शायद जो लोग हैं वो किसी ऐसे शख्स का नाम ना ले लें जिनकी सियासत ना ख़त्म हो जाए? कोई ऐसी सूरत हाल नज़र आ रही है आपको? सईद साहब, अगर माइक म्यूट है आपका, अनम्यूट कर दें। जी। हेलो। जी जी। आफ्ताब भाई, देखिए ये बहुत बड़ा सवालिया निशान है बिल्कुल कि इस रियासत की जो रिट है, आवाज आ रही है? जी जी आ रही है। ये रियासत की रिट जो है ये एक तमाशा बना हुआ है कि सारी, अब देखें ना, एक आम आदमी के कातिल का क्या होगा कि वो एक आम आदमी जो है वो किस तरह से जो है उसको इंसाफ मिलेगा जब सहाफी पूरे पाकिस्तान में सरापा एहतजाज है और वो एक कातिल को, अब जब हम कोई तहरीक चलाते हैं तो मैंने देखा कल 2 दिन पहले एक टिक्कर चल रहे थे चैनलों पे कि हमने और एक कोई बंदा सस्पेक्ट पकड़ा गया है और मेन जो कातिल था वो फरार हो गया। जी। ये हमेशा से वही पुराना जो तरीकेकार है पुलिस का कि वो खामोश करने के लिए। अभी भी ये है कि आज उनको पता था बरसी है आज, तो कल जो है उन्होंने यही कर दिया कि जी सहूलतकार पकड़ लिया हमने। जी आप और हमारे जो आज जो रिएक्शन है उसको ठंडा करने के लिए कि जी हमने सहूलतकार तो पकड़ लिया, ठंडा करने के लिए। जी बिल्कुल। ये जो है ना हमेशा से, देखें बात सुने, दुनिया हंस रही है, दुनिया तमाशा है कि देखें इस वक्त पाकिस्तान के अंदर अगर पुलिस तो कहते हैं कि कैजुअलिटीज होगी, हम वहां जाएंगे, बहुत हमारे लोग जो है पुलिस के शहीद हो जाएंगे या तो भाई पाकिस्तान के अंदर जो है पुलिस के साथ जो इदारे हैं उनकी कोलेब्रेशन होनी चाहिए। वो कोलेब्रेशन है नहीं है वो भी हमें बताया जाए, या वो जो JIT जो बनी है फारान साहब कह रहे हैं कि उसमें जो है वो किस तरह से ये कार्रवाई कर रहे हैं। भाई जाहिर है अगर पुलिस को वो वसाइल पुलिस के पास नहीं है और वो चीजें पुलिस के पास नहीं है कि वो उन कच्चा के एरिया में जाएं जहां पर उनको खतरात। अभी आपने चंद दिन पहले भी देखा होगा कि एक भुगटी मर्डर होता है। जी हाँ आफ्ताब भाई, जी भुगटी मर्डर होता है और भुगटी जो है कहाँ से पंजाब को क्रॉस करके पूरे सिंध में आते हैं और अपने जो है यहाँ पर वो कार्रवाई करके चले जाते हैं। तो ये क्या मैसेज है हमारे लिए, ये क्या है ये सर आप और हम जो है हम तो जो है लड़ाई तो कलम से लड़ सकते हैं ना शहीद जान साहब, आप हो, मैं हूँ, शुएब साहब हो, शहीद जान मोहम्मद भी ये करता रहा, नहीं, मैं ये कह रहा हूं कि अगर हम आपने बिल्कुल दुरुस्त कहा कि वो ताकतवर थे, उन्होंने हथियार उठाया, वो आए, वो करके गए, मगर सिंध के पाकिस्तान के जो वो रियासत से तो आपका भाई रियासत से तो बड़े ताकतवर नहीं है ना। बिल्कुल वो ताकतवर नहीं है रियासत से तो ताकतवर नहीं है ना। रियासत जो है और भाई चले इसमें जो है वहां सिंध असेंबली में उस वक्त तो ये ज़ियाद अंजार साहब ही थे उसमें डील करते, शर्जील उस वक्त नहीं था, लेकिन उन्होंने हमें जो है अश्योरेंस दी और ये अश्योरेंस मुझे नहीं लगता है कि अब तो मुझे लगता है कि फाइनल अब हमें बताना पड़ेगा कि भाई ये मसला क्या है और ये क्यों आप उसको अरेस्ट नहीं कर रहे हैं। जो खदशात है जो आप बात कर रहे हैं कि भाई अगर कोई इन्वॉल्व है चाहे कोई भी हो, आप उसको रियासत जो है उसको जो है कैफे पकड़े, रियासत लाए, कोर्ट के अंदर पेश करे, जो भी सूरत हाल हो उनकी फैमिली को, जर्नलिस्टों को वो जो है सारी हकीकत बताए। बिल्कुल आपने दुरुस्त फरमाया कि फैमिली को और सबको और हम जर्नलिस्टों को हकीकत बताई जाए। शोएब साहब, जैसे मैंने सवाल रखा कि हम जो सहाफ़ी हैं, हमारी जंग जो होती है वो कलम के साथ ही होती है और हक और सच के साथ होती है, चाहे कोई भी हो। मैं समझता हूँ कि कराची प्रेस क्लब हर आमरीत, हर उस दौर में सर फहरिस्त रहा है। आज भी कराची प्रेस क्लब ने अपनी रवायतों को निभाते हुए शहीद जान मोहम्मद महर के कातलों के लिए जिस तरह से कराची प्रेस क्लब ने आगे बढ़कर जो डिमांड भी की है, आज सहाफ़ी सरापा एहतजाज भी हैं, तो समझते हैं कि वाकई जो सदर साहब फरमा रहे हैं कि रियासत से ज़्यादा तो ताकतवर ये नहीं है कातिल, अब तो या तो लकीर खींच के बताना पड़ेगा हुकूमत को कि आप इस तरफ हैं या उस तरफ हैं। देखें, मकसद ये कि वक्त ने तो साबित कर दिया कि 1 साल गुजरने के बाद अगर कातिल गिरफ्तार नहीं हो रहे हैं तो ये तो फिर साबित तो यही हो रहा है कि वो जो है रियासत से ज़्यादा जो है वो ताकतवर हैं और उनकी रिट जो है वो रियासत से ज़्यादा है। बार बार ये जो बात हो रही है, जो हमने कराची प्रेस क्लब की जॉइंट एक्शन कमेटी के प्लेटफॉर्म से भी और फिर सिंध एक्शन कमेटी के प्लेटफॉर्म से, बल्कि हर सतह से हमने तो यही एक वन पॉइंट हमारा एजेंडा और मुतालबा है कि कातलों को आप गिरफ्तार करें। अब वो बासर हैं, वो कौन लोग हैं, वो किसके इशारे पे काम कर रहे थे, कौन इन्वॉल्व था, हम तो ये कहते हैं कि हमें इससे कोई सरोकार नहीं। हमें बस एक डिमांड है हमारी कि जान मोहम्मद मेहर शहीद के कातिलों को गिरफ्तार किया जाए। जब गिरफ्तार हो जाएंगे असल कातिल तो उसके बाद पता चलेगा, जो इन्वेस्टिगेशन होगी कि इसमें कौन इन्वॉल्व था या कौन नहीं था। लेकिन अभी तो देखें, जो बदकिस्मती भी आप कह लें और बड़ी आप कह लें कि हैरत की बात है कि हुकूमत सब कुछ करने के बावजूद कि बहुत सी मीटिंग्स हो चुकी हैं, बहुत से इजलास हो चुके हैं, लेकिन जान मोहम्मद मेहर के कातिलों की गिरफ्तारी के लिए कोई अमली इकदाम नहीं किया जा रहा। बिल्कुल। और जिस तरह सदर साहब ने बात की कि देखें हर तबका, हर आप कह लें कि जो भी एसोसिएशन होती है वो अपनी बका के लिए जद्दोजहद करती है, अपने हकूक़ के लिए जद्दोजहद करती है। हम तो आपको पता है कि कलम के मजदूर हैं, लेकिन ये कि अगर हमारी बात को नहीं सुना जा रहा, हमारी बात को अहमियत नहीं दी जा रही, तो यकीनन हम अपने शहीद साथी के हक के लिए और उसके कातिलों की गिरफ्तारी कुछ ना कुछ तो फिर हमें भी कोई लाहमल बनाना पड़ेगा। इसलिए कि जब पुरअमन जद्दोजहद को उस तरह अहमियत नहीं दी जा रही और शायद इसको हमारी कमज़ोरी समझा जा रहा है कि जब भी कोई एहतजाज शुरू होता है, कोई तहरीक शुरू होती है, तो हुकूमत आती है और बुला के जो है उनको जो है एक मीटिंग की जाती है और उसमें ये बता दिया जाता है कि हम बिल्कुल करीब पहुँच गए। उसके बाद वो 1-1.5 हफ्ते का टाइम ले लेते हैं, उसके बाद जो है वो समझते हैं कि शायद अब ये चीज़ें ठंडी हो जाएंगी। लेकिन मैं समझता हूँ कि बार बार ये सवाल उठ रहा है और बार बार ये बात हो रही है कि जब तक जान मोहम्मद मेहर के कातिल गिरफ्तार नहीं होंगे, पूरी साफ़ी बरादरी जो है वो सरापा एहतजाज रहेगी। अगर हुकूमत ये समझती है कि साल गुजर जाएगा या अब तक जो भी कुछ हुआ है तो शायद ये अपने दूसरे कामों में लग जाएंगे और जान मोहम्मद मेहर जो है इनके आप कह लें कि मुतालबात में और इनके जो कामों में शायद उसकी अहमियत ख़त्म हो जाएगी। हम जान मोहम्मद मेहर का जो केस है और उसका जो हक है और उसके कातिलों की गिरफ्तारी का जो मुतालबा है, इसको हमेशा हमारी जो है टॉप लिस्ट में है। हम समझते हैं कि हमारी ज़िम्मेदारी बनती है, जब हम अगर मुंतखब नुमाइंदे यहाँ बैठे हुए हैं, हमें अगर हमारे मेंबर्स ने, साथियों ने चुना है, तो ये हमारी अखलाकी ज़िम्मेदारी बनती है कि हम जो है अपने साथियों को इंसाफ दिलाएँ, उनके घर वालों को इंसाफ दिलाएँ। और अगर हम नहीं कर पाएंगे तो यकीनन फिर हमसे भी सवाल होगा। तो ये मैं समझता हूँ कि हुकूमत सिंध को अब इसमें आगे बढ़ के काम करना चाहिए और जो है अपना किरदार अदा करना चाहिए। जो वसाइल जो रियासत को हासिल हैं, तमाम वसाइल लगा कर जो है कातिलों को गिरफ़्तार करना चाहिए। गिरफ़्तार होने के बाद फिर बाकी मराहिल तो उसके बाद आएंगे कि वो कौन लोग थे, बिल्कुल आपने वजह फरमाया। इम्तियाज़ खान फरहान साहब की तरफ जा रहा हूँ। इम्तियाज़ खान फरहान साहब, ही जेको मामिलो आहे जान मोहम्मद जो, सिर्फ़ सिंध जो मसइलो न, पाकिस्तान जो न, पर हाणे परॾेहनि में बि इन ते बहस थिए पियो। परॾेह में जेके ओवरसीज़ पाकिस्तानी आहिनि, अॼु ॾिठो वियो त जान मोहम्मद जी तस्वीर ऐं जान मोहम्मद जी अॼु वरसी ते अॼु जेको आहे सो मेणबत्तियूं ऐं ॾिया ॿारे भेटा पेश कई वई ऐं इन जो बि अॼु इरादो कयो, ख़ासि तौर ते अमरीका में मुक़ीम पाकिस्तानी दोस्तनि, त जेका प्राइम मिनिस्टर जी यूनाइटेड नेशन में आमद थींदी उते बि एहतजाज कंदा। त पोइ चइजे त हाणे अगरि जान मोहम्मद महर जा क़ातिल गिरफ़्तार नथा थियनि त UN जे आॾो बि इहो एहतजाज माना आलमी सतह ते वञी पहुचे थो, त पोइ इहा बाइज़ शरम नाहे हिकु सहाफ़ी जे क़ातिलनि खे गिरफ़्तार न करणु हिकु मुल्क जे लाइ ऐं हिकु सूबे जे लाइ ऐं हिकु उन इंतिज़ामिया जे लाइ। आफ्ताब भाउ, मूं अॻे इहा ई ॻाल्हि चई हुई न त अवां मथां, असांजे मथां, असांजी कम्यूनिटी मथां कराची प्रेस क्लब पाकिस्तान जो सभ खां वॾो क्लब आहे, हुनजो सेक्रेटरी वेठो आहे, हुनजो प्रेसिडेंट वेठो आहे, हिननि मथां दबाव न हूंदो, अवां मथां आहे, मुंहिंजे मथां आहे, असांजी तंज़ीमुनि मथां आहे। असां ते पहिरें रोके छॾियो न, अॻे जॾहिं विज़िट हुयो प्राइम मिनिस्टर जो बि ऐं ॿियनि जो बि, त तॾहिं बि असां संगत खे माना रिक्वेस्ट कंदा आहियूं त न ईअं न हुजणु घुरिजे, ईअं न हुजणु घुरिजे, जीअं पाकिस्तान जी का अहिड़ी को माना को खिल करे पाकिस्तान जे हवाले सां। पर जेकॾहिं न हूंदो त असां छा कंदासीं? हुते ओवरसीज़ अमेरिका जी ते अवां ॻाल्हि कई, यूरोपी बेल्जियम वारे, बेल्जियम में 3-4 दोस्त आहिनि, हुननि बि इहा साॻी ॻाल्हि कई त बाबा हिते बि असांखे बि गिणती आहे त हीअ छा पियो थिए। जेकॾहिं अॼु शहीद जान मोहम्मद मेहर सां आहे, पोइ नसरुल्ला गडानी सां थी, ॿियनि सां थी, ते हर कंहिं सां बि थी सघे थी। अच्छा, बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि इहा बि आहे त सिंध पुलिस जेका आहे ऐं सिंध में जेका बि इदारा आहे, रुगो पुलिस न, معنيٰ رينجرز وٽ به ته اختيار آهن نه. ائين ٿوري آهي ته رينجرز وٽ اختيار ناهن، ٻين ادارن وٽ اختيار ناهن. انهن جي به ذميواري آهي ۽ پنجاب پوليس جي به ذميواري آهي. ڇو جو اوهان کي ياد هوندو ته گهرو کاتي جو جيڪو ڪير ڪير ٽيڪ منسٽر هيو محسن نقوي صاحب اڄ به اهو ئي آهي گهرو کاتي جو منسٽر آهي هو. هن مهل جڏهن سکر ۾ هڪڙي گڏجاڻي ٿي تمام اعليٰ سطح جي گڏجاڻي هئي ان ۾ به اها ڳالهه ٿي ته پنجاب پوليس ۽ سنڌ پوليس گڏجي آپريشن ڪندي جيئن ائين نه هجي ته هتي آپريشن شروع ٿئي هو فرار ٿي ويندا آهن پنجاب ڏانهن يا بلوچستان ڏانهن فرار ٿي ويندا آهن انهن جو به ته اها پنجاب پوليس جي به ذميواري آهي ته جڏهن ڇوٽو گينگ وارو آپريشن ٿيو تڏهن سنڌ پوليس کي به انوالو ڪيو ويو ته هاڻي اسان جي به گهر آهي ته پنجاب پوليس به بلڪل ذميوار آهي مراد علي شاهه صاحب سان گڏوگڏ مريم نواز جي به ذميواري آهي جيڪو پنجاب جي وڏي وزير آهي هن جي به ذميواري آهي ته هن تي ڪو نه ڪو اپاء وٺي ۽ ٻين صوبن جي پوليس جي ڪامورن کي گڏ ڪري چيو وڃي ته ڀاء هي ڪيو. اڇا هڪڙي ڳالهه اها ٿي جيئن صدر صاحب چيو ته ظاهر آهي ته بااثر ماڻهو آهن شعيب خان به اها ڳالهه ڪئي ته جيڪڏهن بااثر ماڻهو جو نالو سامهون اچڻ جو ڪو ڊڄ آهي سرڪار کي ته ائين نه هجي ته آمريڪا پاران آمريڪا ۾ جيڪا سنگت موجود آهي هو يا اسان پاڻ هو بااثر ماڻهو جيڪا آهن يا بااثر سردار جيڪو آهي هن جو نالو اسان پاڻ وٺون ته هن وٽ ويٺو آهي هو ڪامورن وٽ به جيئن شاهدون آهن ڪا ڊاڪومينٽل يا جيڪا ايويڊنسز موجود آهن اوهان وٽ به موجود آهن اسان وٽ به موجود آهن جيڪڏهن ڪا ڪو مجبوري هوندي اسان به نالو وٺنداسين ته فلاڻو موجود آهي فلاڻو موجود آهي پوء به اها ڳالهه خراب ٿيندي نه ته هن جو ان ڪري ضروري آهي جيڪو جيئن شعيب خان چيو ته جيڪا قاتل آهي اسان جو مطلب آهي قاتل سان بلڪل قاتل کي گرفتار ڪري چالان پيش ڪيو عدالت جيڪو وڻي ڪري عدالت جيڪو وڻي ان سان ڪري پر مونکي ذرا وائنڊ اپ لاء به چئي پيو مان شعيب خان ڏي ويندم شعيب خان صاحب جاتي جاتي ڪيا ڪهين گي اس پوري سنيريو پي ايڪ سال بيت گيا ڪيا آپ سمجهتي هين ڪه اگلا راء عمل ڪيا هوگا آپ ڪا همارا سب ڪا اگرچه ڪل سي هم جو هي نا ايڪ اور نئي سال مين قدم رکين گي شهيد جان محمد ڪي شهيد هوني ڪي بعد پھر ڪيا دو سال اور ڪئي صديان انتظار ڪرتي رهين گي يا پھر آپ اور هم لوگون ڪا ڪوئي راء عمل هوگا ڪي گرفتار نهين هوتي جيسي امتياز خان فرحان ني ڪها صدر صاحب ني ڪها ڪي هم پھر اس تحريڪ ڪو ٿوڙا آگي اور وسيع تر بنائين گي جس سي پھر شايد نتيجي جو هين حڪومت ڪي ليي چاهي وو وفاق هو يا صوبي ڪي ليي اس ڪي ليي بڙي ڪٺن هو جائي گي ڪي يي ڪرنا پڙي گا ان ڪو. देखें ये तो अब करना पड़ेगा कि एक साल जब हमने ये आसरों में हुकूमत के गुजार दिए कि बहुत जल्द जो है वो कातिल गिरफ्तार हो रहे हैं जी तो इंशाल्लाह हम भी इस पे अपनी भी जो जॉइंट एक्शन कमेटी है उसका भी इजलास जो है ना हम करने जा रहे हैं। इससे पहले भी हमने ये सारी बात की और सारा हमने लाएमल बना लिया है। अब आगे चल के देखें जब सिंध हुकूमत के अगर दायरे कार में ये बात नहीं आ रही और अगर वो इस मामले में कोई किरदार अदा करने को तैयार नहीं है तो फिर अल्टीमेटली तो वफाक जो है वो भी इसका बराह रास्त जो है ज़िम्मेदार है। जिस तरह अभी इम्तियाज़ फरहान साहब ने भी कहा कि वफाकी वज़ीर दाखिला तो वही हैं जो अब निगरां हुकूमत में थे और अब बाकायदा वज़ीर दाखिला हैं। तो ऐसा नहीं हो सकता कि जो सिंध है ये जो है इसमें जो है ना वफाक जो है उसकी ज़िम्मेदारी नहीं बनती हो। वफाक को भी जो है अपना किरदार अदा करना पड़ेगा और इसमें जो है कराची प्रेस क्लब उसके साथ साथ जो हमारी यूनियंस हैं और हमारी जो PFUJs हैं सबको मिल के जो है ना एक मुश्तरका एक लाहेमल बनाना पड़ेगा। इसलिए कि देखें ये अगर हम आज अगर ये काम नहीं करेंगे तो कल नहीं पता कि हम में से कौन जो है इस तरह जो है वो निशाना बन जाए। इसलिए कि साफ़ी तो आपको पता है कि हमेशा जो है वो बिल्कुल निशाने पे होते हैं। जब आप सच दिखाने की बात करते हैं, जब आप जो है करप्शन को आम करते हैं, जब आप समझते हैं कि इस मुल्क में जो ख़राबियाँ पैदा करने वाले अनासर हैं उनको सामने लाया जाए और इस मुल्क को जो है इसको बेहतर अंदाज में जो है बिल्कुल आपने आगे वजह लेके जाया फरमाया। जाए। सईद यकीनन साहब आपके दोस्त जाते जाते सर आप क्या समझते हैं कि अच्छा जी इम्तियाज़ खान साहब तव्हां सम्झो पिया त वाकई हाणे फ़ैसिले जी घड़ी आहे, फ़ैसिलो करणो पवंदो हुकूमत खे, इदारनि खे त शहीद जान मोहम्मद जा क़ातिल गिरफ़्तार थियनि। न रुगो शहीद जान मोहम्मद मेहर बल्कि ॿिया असांजा जेका सहाफ़ी शहीद कया विया आहिनि उन्हनि जे हवाले सां बि ऐं बाक़ी जेका सूरत-हाल असांजे जर्नलिस्ट कम्यूनिटी ख़िलाफ़ आहे हुन ते बि फ़ैसिला करणा पवंदा। न त जीअं शोएब ख़ान चयो, सईद सरवाज़ी साहब जो बि आहे, असांजो अक्टूबर I think October में असांजी BDM आहे, सालियाणो ॿ साल वारो इजलास आहे इस्लाम आबाद में, हुन में लॻे थो त तेसि ताईं को न को मसइलो न थियो, हल न थियो। ته هن ۾ فيصلو ٿيندو ۽ گجرانوالا جي جيڪا ايف اي سي هئي هن ۾ اها ڳالهه طئي ٿي آهي. بلڪل وڏي مهرباني امتياز خان فرحان صاحب وقت ڪڍيو اوهان منهنجي پروگرام لاء سيد سبزواري صاحب اوهان جي وڏي مهرباني صدر Karachi press club Shoaib Khan secretary general secretary press club Karachi اوهان جي به وڏي مهرباني طئي آ ته هن مشڪل گهڙي ۾ جتي قلم ڌڻي اڄ دانهين پيا رڙيون ڪن پيا ته شهيد جان محمد مهر جا قاتل گرفتار ٿين انهن کي گرفتار ڪرڻو پوندو يقيني طور پر سنڌ سراپا احتجاج آ اڄ ڪراچي پريس ڪلب ۾ به جيڪو احتجاج ٿيو اهو وڏو اهم آ پر ڪراچي کان سڄي سنڌ ۽ لاهور اسلام آباد ۽ ملڪ جي ڪيترن ئي پريس ڪلبن ۾ ۽ صحافين احتجاج ڪيو پر پرڏيهه ۾ رهندڙ صحافي ۽ قلم ڌڻي ۽ سوشل ايڪٽوسٽ انهن جي به اڄ جيڪو آ سو نظر آئي ايڪٽيوٽي ۽ خاص طور تي انهن به اهو ڊمانڊ ڪئي پاڪستان حڪومت ۽ سنڌ حڪومت کان ته اگر شهيد جان محمد جا قاتل گرفتار نٿا ٿين ته پو هو يونائيٽيڊ نيشن جي سامهون جڏهن وزيراعظم پاڪستان شهباز شريف ايندو ته ان جي سامهون شهيد جان محمد ۽ ٻين صحافين جي لاء قاتلن جي لاء گرفتاري لاء احتجاج به ڪندا. ٽرانسميشن جو سلسلو جاري آهي وڃون پيا نيوز هيڊ لائين ڏي ۽ هيڊ لائين کان وري واپس اينداسين ته شهيد جان محمد مهر جي ان افسوسناڪ واقعي تي ۽ قاتلن جي گرفتاري نه ٿيڻ تي ڳالهه ٻولهه ڪنداسين.